नमस्कार भाई लोग, आप सभी लोग के हमारे यूट्यूब चैनल पोएट्री अड्डा में स्वागत बा। तो भाई लोग आज के वीडियो शादी ब्याह पे बनल बटे, तो शुरू से अंतिम तक ले देखिए लोगिन। आज जोन भाई लोग हमारे चैनल सब्सक्राइब नहीं कर ले तो सब्सक्राइब कर ली लोगिन। तब भाई लोग वीडियो शुरू करल जाओ। फर्स्टे लगन में गई रहनी भैया के बाराती, उहे बारात में भेटाई रहले नीमन नीमन सारिन। देखे में रहली सब बड़ी बवाल, देखे में रहली सब बड़ी बवाल। मत पूछा भाई, ओखनी के रहन रहे बड़ी हुडा। परछावन में आइल चेहरा दमका के, पाउडर क्रीम ओठ लाली लगा के। साली के देख के भैया के उड़ गईले होश ठिकाना। भौजी के छोड़ के हो गईले साली पे दीवाना। भैया से कहनी ह एगो उपकार तनी कर, हाई साली के छोड़ा हाई भौजी के ले ल। खूबे ललचावे सारिन नाही रसगुल्ला खियावे। अब साली के देखी भैया लारू चुआवे। मारो में सबे आइल भौजाई के लेके, आ पीछे से गीत हेरिन सब बड़का बड़का गाड़ी फेंके। पंडित जी लगनी ह शादी करावे। अब बाराती लगले ह सारिन पटावे। कहनी ह सारिन से एगो काम तनी कर, अपन दीदी के छोड़ा काल तू हमरे साथे चल। भाई हो अभी ले याद बा उहे बाराती, बड़ी हुडा रहली स साली।